लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। ट्रेन मन के रफ्तार बढ़ाए के सिलसिला शुरू हो गे हे। यात्री मन के आरामदायक सफर बर एक्सप्रेस ट्रेन मन ला रेलवे ह पुराना कोच ला बदलना शुरू कर दिए हे। दुर्ग रेलवे स्टेशन ले बनइया एक्सप्रेस ट्रेन म एलएचबी कोच लगाए के शुरुआत हो गे हे। वर्तमान म 14 एक्सप्रेस ट्रेन म आईएसएफ कोच लगे हे। इमन ला जल्द ही बदलना होही। दुर्ग मऊ भिलाई रेलवे स्टेशन ले रोजाना करीब 50,000 यात्री सफर करथे। बढ़त यात्री मन के संख्या ला देखत हुए रेलवे ह एलएचबी कोच लगाए के निर्णय लिए हे। एलएचबी कोच के सस्पेंशन सिस्टम काफी आरामदायक हे। एलएचबी कोच के स्पीड करीब 130 किलोमीटर प्रति घंटा के होथे, जेमा ब्रेकिंग प्रणाली एक्सेल माउंटेड डिस्क ब्रेक ऊपर आधारित होथे, जेखर ले पहिया मन म घर्षण कम होथे। ये कोच म एयर प्रेशर बायो टॉयलेट लगे होथे, संगे संग एमा ऑटोमेटिक फायर डिटेक्शन सिस्टम लगे होथे, जेन अपन आप वाटर सप्लाई करथे अउ आगी बुझाए म सहायता करथे। त उम्मीद करे जा सकथे कि भारतीय रेल म यात्रा करइया यात्री मन के सफर अउ भी आरामदायक अउ सुरक्षित होही। एलएचबी कोचेस से रैक जो हैं दुर्ग में कुछ गाड़ियों में, जैसे 17-18 कोचेस यहाँ से चलते हैं दुर्ग से, रैक चलते हैं, जिसमें से कुछ रैक जो हैं, कुछ गाड़ियाँ जो हैं एलएचबी की हो गई हैं, जैसे संपर्क क्रांति हो गई, जम्मू वाली गाड़ी हो गई, कानपुर गोरखपुर के रैक हो गए, और अभी पुरी और सारनाथ एक्सप्रेस भी एलएचबी से हो गए हैं। इनकी विशेषता ये है एलएचबी से रैक की कि इनकी जो मैक्सिमम स्पीड है 130 किलोमीटर पर आवर्स रहती है, है ना। और ब्रेकिंग सिस्टम जो है इसका जो है पहले से, और डिस्क ब्रेक लगी होती है इसमें। पहले क्या होता था, वो लगे रहते थे, ब्रेक जो है शू लगे रहते थे इसमें। अब इसमें डिस्क ब्रेक होती है, जो कि व्हील जो रहता है उसके चक्कों पे नहीं लगती ब्रेक, उसके एक्सल पे ब्रेक लगती है, जिससे कि व्हील की लाइफ जो है वो बढ़ जाती है। तो इसमें डिस्क ब्रेक लगा हुआ है। टॉयलेट सिस्टम जो है इसमें बायो टॉयलेट लगे हुए हैं और वो भी जो है प्रेशर से ऑपरेट होते हैं, मतलब एयर प्रेशर प्लस पानी मिला के निकलता है। इसमें फायर डिटेक्शन सिस्टम भी लगा हुआ है कोचों में, मतलब यदि किसी कोच में आग लग जाती है तो धुआं जैसे थोड़ा सा भी होगा तो वो एक इंडिकेशन मिलेगा, बजर बजेगा और कोच में, और ये होता है। और ये उससे लोग वहाँ जो कोच अटेंडेंट वगैरह टीसी रहते हैं उनको पता चल जाता है कि कहीं धुआं वगैरह स्मोक निकल रहा है। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ खबर छत्तीसा म अब खबर विस्तार ले। बिलासपुर जिला के बिल्हा के अंतर्गत ग्राम पंचायत कया म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन कति ले छत्तीसगढ़िया जन जागरूकता अउ जबर सदस्यता अभियान चलाए गइस। बैठक के शुरुआत छत्तीसगढ़ महतारी के आरती करके करे गइस, जेमा गांव के सबो मनखे मन जुरिया के जबर सदस्यता अभियान ल सफल बनाइन। बैठक म गांव के सरपंच के संगे संग युवा मन बढ़ चढ़ के हिस्सा लेहिन। जोहार छत्तीसगढ़। आज हमन काया गांव में आए रहेन अपन छत्तीसगढ़ क्रांति सेना के मुहिम ला आगू बढ़ाए बर। यहाँ बहुत झन भाई मन के और सरपंच महोदय के हमन ला सहयोग मिले हे। और आज हमन यहाँ बहुत झन भाई मन ला अपन बात ला बताए हन, ताकि हमर क्रांति सेना आगू बढ़ सके। क्रांति सेना के सदस्यता अभियान छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ीवाद बर चलत हे। अपन महतारी भाषा ला गोठियाए बर कोनो ला लजाना नहीं है। ये बात ला एक मुहिम लेकर आज हमन काया गांव में घूमेन। हमारे यहाँ सरपंच महोदय, लइका मन के, सियान मन के, सबो के बहुत सहयोग मिले, सबो ले यहाँ धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।